अभी प्रदेश म बिजली ल लेके संग्राम मचे हुए हे। आम लोगन अघोषित बिजली कटौती ले परेशान हे। बेरा कुबेर विपक्षी पार्टी ह घलोक सरकार ल घेरे म कोनो कसर नइ छोड़त हे। अइसन म सरकार के कैबिनेट मंत्री कवासी लखमा के बयान फेर चर्चा म हे। जगदलपुर प्रवास म आए मंत्री के कहना हे कि पाछू 15 साल ले तार मन म जंग लग गए हे, तेकर सेती बिजली के दिक्कत होवत हे। मंत्री के कहना हे कि बस्तर इलाका म पेड़ मन के सेती बिजली गोल होथे। मंत्री ह बिजली कटौती के बात ला स्वीकार करत हुए कहिस कि अवइया 3 महीना म बिजली गोल होए के शिकायत ऊपर काबू पा लिए जाही। बिजली वाला ये 15 साल में जंग खाया वाला जो नकली जो लगा है ना ट्रांसफार्मर, हमको ठीक करने में 6 महीना लगेगा। सब जगह पहले, अभी थोड़ा ये जो बिजली वाला मामला है, कभी ज्यादा होता है, कम होता है, और उसको थोड़ा सा समय लगेगा, लेकिन आपको आश्वासन करता हूँ, 2-3 महीने के अंदर पूरी तरह से बिजली जो कटौती है, जो बंद है, जो इस समय खासकर बस्तर में हमेशा ऐसी होता है, क्योंकि जंगल एरिया है, कहीं हवा तूफान आता है तो डंगाल बिजली खंभा के ऊपर गिरता है, कभी तार के ऊपर गिरता है। हम तो जंगल में एक एक अधिकारी को खड़ा नहीं कर सकते ना।